2 नंबर बई जाकुब और जोसेफ भीतरे कथा। एकमात्र सत्य भगवान के जे मान चिन्हत रहाय, जानत रहाय, आवा सेहे बड़का दिन के भीतरे कয়েক ঝান সম্পর্কে হামনি কিছু শিক্ষা গ্রহণ করিলে। ই আবদিন মানে অনেক বাচ্চার আগে ই दुनिया में रहाय। कैसेट सुन के समय হার্দি রঙের বইকের ছবিমানকে দেখা, যাখান এক ধরনকের চিহ্না শুনবা, তাখান পরকের ছবি দেখবা। 1 नंबर छवि, चालाक जाकुब। ई छवि में जे दुई आबदिन ईमान जावा दुई भाई, उमान के नाम एसो और जाकुब। अभिराम केर बेटा इसाहक राहे उमान केर बाप। अभिराम আর উকার পরিবার সত্য আর কেবলমাত্র ভগবানকের আরাধনা কারাত রাহায়। ই দুই যাওয়া ভাইমানকের মায়েকের নাম রাহে রিবিকা। এসো আগে জানাম হয়ে রাহে। ও বাড়কা হয়েকে একজন ভালো শিকারী হয়ে রাহে, কিন্তু ভগবান রিবিকাকে কাই রাহে। একদিনা জাকুব এসোকের উপরে অতৃপ্তকারী। ছবি দেখা। একদিনা এসো ঘাড় আলে। সে সময় মে জাকুব থোড়েটা ভালো কিছু রিন্দ রাহে। ই সময় এসোকে খুব জোরে ভूख लाग रहे, सेहेले ऊ खायले थोड़ेटा मांग रहे, কিন্তু জাকুব এসোকে কাহালে, আগে তোর জ্যেষ্ঠাধিকার হামার ঠিনা বেচ। জ্যেষ্ঠাধিকার রাহে পরিবারকের বাড়কা অধিকার এবং উটা সাধারণ বাড়কা বেটাকের পাওনা রাহে। জাকব উকারলে জ্যেষ্ঠাধিকার মাং রাহে। এসোকে এতেই জোর ভুক লাগ রাহে যে উ সময় উকার উ অধিকার সম্পর্কে ইয়াদ করে নাই পারলে। উ ভগবানকেও সম্মান নাই কারলে, কেবল নিজেকে বাসনাকেই উড়া কারেলে ইয়াদ কার রহে। উ একবার খায়েকের বাদলা মে উকার ছোটকা বাইঠি না উকার বাড়কা অধিকারকে বেচলেই। জাকুব নামকের অর্থ ঠাকেক, যে মানে ঠাকায় না। ই জানাত রাহে উ উকার ভাইকে ঠাকলেই হয়, আর ভগবান প্রকাশ কার রহে যে জাকুব এসো সে বাড়কা হুবি। উ যাই হোক, ভগবান কোনো সময় নাই মাঙ্গেলা যে কেউ কেক্ষ ঠাককে বাড়কা হবে। ছবি নাম্বার 2, জাকুবকের স্বপ্না। জাকুব উকার বুढ़ा बाप ইসাহাককে ঠাক রাহে। উ উকার ঠিনা চালাকি কার রাহে, যেন ইসাহাক উকে বাড়কা অধিকারকের আশীর্বাদ কারেলে প্রতিজ্ঞা কারুক। ইকার পর এসো জাকুবকের উপরে এতনা খিসালেই যে উকে মোরায় খোঁজলে। রিবিকা জাকুবকে দূর দেশ মে উকার ভাই ঠিনা ভাগকে যায় কাহালে। ई छवि में हमनी देखे पावा थी, जाकुब उकार जायक डाहर में राती घारी एक निर्जन जगह में निंदा लेई। ताखान ऊ सापना लेई। ऊ देखले सापना से पृथ्वी ताकले একটা সিঁড়ি লাম্বকে আলি হয়। ভগবানকের দূত মানে ও সিঁড়ি দেইকে উঠানামা কারাত হয়। ভগবান জাকুব সঙ্গে কথা কাহালেই, হাম সদাপ্রভু তোর বাপ আভিরাম আর ইসাহাক্কের ভগবান। ই যে জাগা মে সুতাল হাস, ই দেশ হাম তোকে আর তোর বংশধর মানকে দেব। তয় যে যে ঠিনা যাবে, হাম তোর সহবর্তী রাহব। জাখান জাকুব জাগকে উঠলেই, ও বুঝে পারলেই যে ও সাত্তে ভগবানকে দেখলেই। ভগবানকের পক্ষে সারাক সে আয়কে আবদিনমান সঙ্গে কথা কাহেক সম্ভব। ও জানাত রাহেই জাকুব একজন চালাক, কিন্তু ভগবান আদমিকে উকার খারাপ ডাহার সে ঘুরায় পারেলা। ছবি নাম্বার 3, জাকুব আর লাবান। এই ছবি মে জাকুবকের সাপনাকের ঢের বাচ্চার পরে হামনি। जाकुब के देखे पावा। ऊ उकार मामू लाबान संगे हाय। ई ठिना लाबान के थोड़ेटा विरक्तो देखल जात। हम तुहनी के काई देवाती काले लाबान के विरक्तो देखावत है। लाबान के दुटा बेटी रहे। जाकुब छोटका बेटी राहेल के भालोबासत रहे। जाकुब राहेल के बिहा करेले 7 बच्चार लाबान के घर में काम कर ली, किंतु लाबान जाकुब के ठाकली। लाबान जाकुब संगे उकर छोटका बेटी राहेल के बदला में बड़का बेटी के दिली। जाकुब परे राहेल के बिहा कर रही, किंतु उके पावेकले उके आरो 7 बच्चार उकर मामू के घर में काम करे होई रहे। जाहोक भगवान जाकुब के सबूर्तु रहे। जाकुब जा किछु करत रहे सेहेटाय सफल होवत रहे। ऊ लाबान केर मेष चारवत रहे, पशुपाल ढेर बागरा होला। लाबान उकार पाल से बिंदु चिन्हा और कार्य पशुमान के जाकुब के देवे राजी होली। तखन जाकुब लाबान के चालाकी कारेक सिद्धांत लेली। ऊ ईशान घोटाले जाते लाबन केर शক্তিশালী পশু মানে শুধু বিন্দু চিহ্না ছাউয়া জানাম দেবে পারে। জাল দিয়ে লাবানকের সে জাকুবকের পাল বাড়কা আর শক্তিশালী হলি। জাকুব ধানি হয়ে গেলেই লাবান খুব খিসায় গেলেই ফের জাকুবকে ভাগে খুলি। ভাগবানীকে ঘটালেই যেন লাবান জাকুবকে ঠাকে পারে, কারণ ভাগবান খুঁজলেই জাকুবকে শিখে খুবই যে ঠাকে আর চালাকি কারেক অন্যায় হিকে। ছবি নাম্বার 4, জাকুবকের ভাগবানকের দেখা होए। जाकुब उकर बाप इसहाक देश में घूर के जाए खोजली, किंतु ऊ उकर भाई एसो के डाराले। जाकुब एसो के परीक्षा करेले ढेर दान भेजले। जाकुब जखान सुनले एसो उकर संगे देखा करे आवाथे, तखान खूबे डाराले। जाकुब भगवान के प्रतिश्रुति भूले जाय के निजेकेर जीव बाचेकेर परिकल्पना लेली। जाकुब उकार सब दास पशुपाल मान के उकार जानी छाउआ मान के एसो संगे देखा करेले भेजले। जाकुब एकले पाछे रहे। छवि के देखा का घटली। गोटा रात एक झन आदमी आय के जाकुब संगे युद्ध करली। बेला उठले ऊ उकार डाबना में मारली, फले उकार डाबना लोड़ गेली। ऊ are युद्ध करे নাই পারলি। আবদিনটা উকে কাহালেই তোর নাম আর জাকুব নাই রহি, কিন্তু তোর নাম হুবি ইসরায়েল, কারণ তয় ভগবান আর আবদিন সঙ্গে যুদ্ধ করলে আর বিজয়ী হলে। ইসরায়েল অর্থ ভগবানকের রাজপুত। জাকুব বুঝে পারলেই ই আবদিন রাহেই স্বয়ং ভগবান। ভগবান জাকুবকে নারাদুরা কারলেই আর যুদ্ধ করে নাই পারলি, আর আগে নিয়ে আর ঠাকে নাই পারলি। জাকুব যেন রক্ষা পাবে সেহেলে উকে ভগবানকে বিশ্বাস কারেক লাগলি। এসো জাকুব ঠিনা শান্তি মে আলি। ভগবান জাকুবকে আর উকার বংশধর্মানকে যে দেশ দেওয়ালে প্রতিশ্রুতি দেই রহে, সেহে দেশ মে উ রাহেলে সমর্থ হলি। এহে জাকুবকের বংশধর্ষে দুনিয়াকের শোভে আবদিনলে শান্তি আর আশীর্বাদ লেইকে আয়রা হেই মসিহ, উকার নাম প্রভু যীশু খ্রিস্ট। ছবি নাম্বার 5, জুসাবকের স্বপ্না। জুসাব যেখান নাম ইসরায়েল, উকার 12 ঝান বেটা রাহায়। উকার জানি রাহেলকের আগলা বেটা জুসাব উকার সবসে প্রিয় ছাউয়া রাহে। জাকুব জুসাবকে যে কাতনা ভালোবাসাত রাহেই, উকার চিহ্নানিয়ার উকে একটা বিশেষ ঝুলা দেই রাহে। दूसरा भाई माने खूब हिंसा करत रहे। एक दिन राती जूसब एकटा सपना देखले। एहे छवि में तुहनी देखे पावत। जूसब उकार कायक जन भाई मन के उकार सपना केर कथा कहा थे। उ जेके कहा थे सेटा हले इटा, हम एकटा सपना देखली सेटाके सुना। हमनी शोभेमान खेत में आटी बांधात रहली और हमार आटी उठ के खड़ा होली। तुहनी केर आटीमान हमार आटी केर चाइरो धायर में आय के गोड़ लागल। जूसब केर भाई माने हिया से असंतुष्ट होलाय और उके कहालाय, तोय मने करिसला तोय राजा होबे और हमनी केर उपरे कर्तृत्व करबे। जूसब दोसर एकटा सपना देखली और भगवान जूसब के देखाली जे एकदिना उकार परिवार केर शोभे उके सम्मान करबाय। जूसब केर भाईमान उकार सपना ले उके घृणा करलाय, किंतु भगवान उकार संगे संगे रहे, कारण जूसब केर जन्य भगवान केर विशेष काम रहे। छवि नम्बर 6 जूसब के बेचाल होली। जूसब केर भाईमान उमन केर बाप के पशुपाल चारावत रहे। जाकुब जूसब के कहाले, जा तोय जाय के तोर भाईमान के are पशुपाल मान देख के आओ, उ मने भालोय हाय कि नहीं, are घूर के आओ, हमके उमन केर विषय जाना। जूसब सेहेले भाईमान केर खोजे बाहर ले, किंतु उके आवेक देख के उकार भाई माने उके मोरायक सिद्धांत लेले। उ माने उके धार के एकटा सुखाल कुआं में बीग दिले। उके मोरायक केर आगे से देख के एक दल इस्माइलियो अब दिन माने जात रहा मिशार में व्यवसा करत रहा। भाई केर भीतरे जिहुदा नामे एक भाई कहाले, हमनी केर भाई के मोराय के लाहू नुकाय के का लाभ हुई, आवा हमनी के उ इस्माइलियो मानठी ने बेच देबी। छवि में देखा जूसब केर भाई मानु के कुआं से उठवत हाय। उ माने उके 20 रुपया केर मुद्रा में बेचलाय। तारपर उ माने उकार विशेष झूला के छागरी केर लाहू से माखलाय are उमन केर बाप जूसब ठिना लेगलाय ओ जाकुब ठिना लेगलाय। तखन जाकुब उ झूला are लाहू केर दाग देखले। तखन से मने करले जे कोनो जंगल केर पशु जूसब के मोरालाय। उ ক্ষোভে শোকার্ত হইকে উকার জন্য দুঃখ প্রকাশ করলে। হিংসা ভয়ঙ্কর খারাপ বিষয়কে, ইটা আবদিনকে মারাত্মক খারাপ কাম কারুয়ায়লা। জুসব খাতির এই অন্যায়কে ভগবান উকারলে ভালো মঙ্গলে ব্যবহার করলে। छवि नंबर 7 जुसाब मिशार में दास रूपे। इस्माइलियो अब्दिनमान जुसाब के मिशार देश में ले गए। से ঠিনা উমানে पोटिफर नामे একটা বিশেষ আবদিন ঠিনা दास नियार बेच दिलाय। भगवान जुसाब के संगे रहे, सेले उ जा कुछ करत रहे सब कुछ में उ सफल होवत रहे। पोटिफर उके अर्थात जुसाब के उकार घार केर शोभे दायित्व दे दिले। जुसाब जुआन are खूब सुंदर चेहारा रहे। पोटिफर केर जानी उकार बाटे खाराप नजर दिले are उके आफानले मांगले, किंतु उकार ई बासना के जुसाब प्रत्याख्यान करले। एकदिन जखान उ माने घर में एकले एकले रहाय, तखान पोटिफर केर जानी उके उकार संगे सुतेले जोर करले। जुसाब कूद के भाग गेले, किंतु पोटिफर केर जानी उकार लुगा धार के राख रहले। उ जुसाब केर ई लुगा उकार मारत के देखाय के कहले, उ हमके धर्षण करे चेष्टा कर रहे। जुसाब के ग्रेप्तार कार्रे खोलेई आर बंदी करे। जुसा पोटिफर केर जानी केर प्रलोभन ने गिर के पाप नाई कर लेई, किंतु जे पाप उ कारे नाई खोजलेई सेकार জন্য उ শাস্তি পালে। भगवान অনেক সময় দোসরা মানকে হামনি লাগুন অন্যায় কারেলে ঘটে দেবেলা, কিন্তু ইয়াদ রাখবা যে মানে भगवान केर बाध्य उ कखनो उ मान के नाई छोड़ेला। जे मान अन्याय कराय ना, খারাপ কাম कराय ना, उ उ मान केर বিচারকারী আর শাস্তি দিবে। 8 नंबर छवि, जुसाब जेहेल खाना में। इठिना हमनी जुसाब के बंदी अवस्था में देखे पावा थी। ताओ ताखनो भगवान जुसाब केर सहवर्ती रही। जेहेल खाना केर पहारादार जुसाब के दोसरा कैदीमान केर उपरे शोभे दायित्व दिले। मिसार राजा केर दास are बाड़का मदक के जुसाब संगे जेहेलखाना में बंदी करे হয়ে रहे। একদিনা রাতি উ দাস ও মদক দুইজন স্বপ্না দেখলায়। উ মানে খুব চিন্তা में गिरलाय। उ माने उ স্বপ্না केर अर्थ बुझे नहीं पार रहा। जुसाब कहले শুধু भगवाने उ স্বপ্না केर अर्थ बुझे केर क्षमता देवे पारेला। हमके तुहनी केर স্বপ্না केर कथा कहा छवि में बाड़का दास केर স্বপ্না देखे पारबा। उ जुसाब के कहले हमार স্বপ্না में একটা द्राक्षालता 3टा शाखा रहे, हमार हाथे राजा केर पानपात्र रहे। हम उ द्राक्षालता से द्राक्षा फार से रास चीप के पानपात्र में ले के राजा के दिली। जुसाब उ दास के স্বপ্না केर अर्थ काई दिली। उ कहले 3 दिन पाछे राजा तोके मुक्त कार के तोके आगे केर पद में नियोग करे। मदको जुसाब के उकार স্বপ্না कहले। যাই হোক, মদকের স্বপ্নাকের অর্থ 3 দিন পাছে উকে মরে খুবই। जुसाब जाইসান कहले ठीक সেভাবে রাজাকের কাম में घूर के गेले আর রাজা মদককে মোরায়েকের আদেশ দিলে। जुसाब उ दास के অনুরোধ করলেই যেন উকার মুক্তিকের জন্য সাহায্য করে, কিন্তু দাস ইসব ভুলায় গেলে। जुसाब আরো 2 বাচ্চার বন্দি রহে, কিন্তু ভগবান উকে নাই ভুলালে। छवि नंबर 9, राजा केर सपना। ई छवि में जे आदमी है वो मिस्र के राजा। उ निंदावा थे और सपना देखा थे। उका सपना में उ देखले नदी से 7टा मोटा गाय उठ के आले। उ माने घास खाए धारले। सेकार पाछे उ देखले आरो 7 गो टांगरी गाय उ नदी से उठ के आलाय। उ ठाठरी गाय माने मोटा गाय मान के खाए दिलाय। पाछे राजा आरो सपना देखले। उ देखले 7 गो खूब सुखाल गहम केर बैल उठ के मोटा भालो 7 गो गहम केर बैल मान के खाए लेला। राजा उकार सब ज्ञानी आबदिन मान के उकार सपना केर अर्थ पूछले, किंतु किउई उ सपना केर अर्थ काहे नहीं पारला। ओहे समय में राजा केर ओहे बड़का दास जेहेलखाना केर जुसाब केर कथा मने पड़ गेल। उ राजा के जुसाब जे उकार सपना केर अर्थ काहे पारेला उकार कथा कहले। राजा जुसाब के जेहेलखाना से आनुआले are जुसाब के उकार सपना केर कथा कहले। जुसाब राजा के कहले भगवान जा कारे खोजा थे सेहेटा उ तोके कहले। 7 बच्छर ताकले मिसर में खूबे आबाद हुबी are पाछे केर 7 बच्छर दुर्भिक्ष हुबी। जुसाब राजा केर का कारे उचित से সম্পর্কে उके परामर्श दिले। राजा देखले भगवान केर आत्मा जुसफ केर सहवर्ती है। सेहेले उ जुसफ के सब मिसर केर उपरे शासनकर्ता बनाले। जुसफ केर दुःख कष्ट के भगवान विशेष काम केर জন্য जुसफ केर प्रस्तुति are प्रशिक्षण केर জন্য ব্যবহার করলে। ছবি নাম্বার 10, जुसफ केर মিশর দেশ শাসন। जुसफ সব মিশর কের উপরে একজন বাড়কা জ্ঞানী শাসনকর্তা হলি। ফসল বাহুল্যের 7 বাচ্চার উ ঢের বাগরা ফসল হুড়িয়াকে জমা করলেই। যাকান দুর্ভিক্ষ আরম্ভ হলেই তাখান আবদিন মানে ফসল কিনেলে জুসাফ ঠিনা আওয়াত রাহায়। জাকুবকের বাড়কা 10 বেটা মানেও ফসল কিনেলে আয় রাহায়, কারণ কানান দেশ মেও দুর্ভিক্ষ হয়ে রাহে। উ মানে জুসাফ ঠিনা আয়কে गोड़ लागलाय। उ मने नाई जानत रहाय जे उ रेहेई उमन केर भाई। छवि में उमन के देखा जुसाब उमन के नाई चिन्हार नियार रेहेई। उ देश केर गुप्तचोर केर अभियोग में उमन के बंदी कार रहे। भाई माने मुक्ति केर জন্য उके अनुनय करलाय। सेहेले जुसाब उमन के कहाले तुहनी जे सत आबदिन लगा सेटा प्रमाण करेले একজন জেহেলখানা মে রাহা আর দোসরা মানে তুহনিকে দুর্ভিক্ষ পীড়িত পরিবারকের জন্য ফসল লেইকে যাওয়া, আর অবশ্যই তুহনিকের ছোটকা ভাইকে হামার ঠিনা আনবা। সেহেলে জুসাব যাতনা দিন উকার মায়ে রাহেলকের দোসরা বেটা বিন্যামিনকে লেইকে ঘুরকে নাই আলায়। তাতনা দিন তাকলে উকার ভাই সিমিয়নকে জেহেল খানা মে বন্দি कारके राखले। जुसाब केर सपना केर कथा याद होले की जाखान भाई माने उके गोड़ लागलाय भगवान उ सपना सफल करले। हमनी केर जीवने जा किछु घुटी भगवान उटा शोभे जानेला। छवि नाम्बार 11, भाईमान ঠিনা जुसाब केर आत्मप्रकाश। जाखान जुसाब केर भाईमान केर खायक नाई रहे ताखान फिर उमाने मिसार में आलाय। जुसाब केर आदेश अनुसारे उमान अपने मान केर छोटका भाई बिन्यामिन के सांगे लेके गेलाय। जुसाब उकार भाईमान के are Binyamin के देख के खूब खुशी होली, किंतु ताखानो उ उमन के नाई कहले जे उ के उ उमन के और फसल दिले are उमन के भेज दिले, किंतु उ उमन के बस्ता में सब टाका are उकार रूपा केर बाटी फसल केर भितरे गाय दिले। जुसाब उकार कर्मचारी मान के काय दिले जेन उकार भाई मान के डाहार से धार के ले आने। कर्मचारी माने उकार भाई मान के चोराकेर জন্য দোষী करलाय। ক্ষোভে ডারে ভাই মানে जुसाब ঠিনা घूर के गेलाय। और একবার उ माने शोभे मान जुसाब के गोड़ लागलाय are उकार ঠিনা दाया मांगलाय। जुसाब are নিজেকের বিষয় গোপন রাখে নাই পারলেই उ बिन्यामिन के पोटेर के धार के खूब कांदलेই are কাহালেই हाम तुहनी केर भाई जुसाब जेके मिशरीय मान ঠিনা बेच रहाला, किंतु इकार জন্য তুহনি দুঃখ না করা, কারণ জিউ বাঁচায়েকের জন্য ভগবান তুহনিকের আগে হামকে भेजलेই হয়। ভগবান হামকে সব মিশরকের উপরে শাসনকর্তা করলেই। জালদি আমার বাপ ঠিনা যায়কে হামার কথা কাহা আর জালদি কারকে ফির হামার ঠিনা ঘুরকে আওয়া, কারণ তাখানো 5 বাচ্চার দুর্ভিক্ষ হুবি আর হাম নাই খুঁজিলা আর তুহনিকের পরিবার ভুখে কষ্ট পাওয়া। छवि नाम्बार 12, मिसर में फिर जाकुब are जुसाब केर साक्षात। जुसाब केर भाई माने घर जाए के उमन केर बाप के कहलाय जुसाब एखनो जीते है are सब मिसर देश के उपरे शासनकर्ता होलेই है। जाकुब जेकार नाम इसराइल उ ई कथा मोटेई विश्वास करे नहीं पारले। जल्दी जाकुब आर उकार परिवार सोभेमान आर उमन केर जा किछु राहेई सब लेके उमने मिसर में बास करे ले गेला। जाकुब जुसफ के देखे पाए के ना जाने कतना खुशी होए रहे। ए छवि में तुहनी बूढ़ा जाकुब आर मिसर में जुसफ के देखे पावा था। जाकुब जुसफ केर दुई बेटा मनसी आर इफ्राइम के आशीर्वाद करले आर कहले भगवान उके बाड़का आर अग्रगण्य करले। इस्राएल देश केर भितरे जुसफ आर इफ्राइम केर बंशधर माने एकटा ढेर बड़का वंश हो गेला। जाकुब मिसर में मरले तखन जुसफ केर भाई माने डरालाय आर कहलाय हमनी उकार प्रति जे अन्याय करले एखान जदि उकार प्रति फल लेवे ताहले हमनी का करबै। उमान जुसफ ठिना इकाई के खबर दिलाय दया करके हमनी के क्षमा कर। किंतु जुसफ कहले हमार विरुद्धे जे अनिष्ट परिकल्पना कर रहा भगवान उटा मंगल में परिणत करले जेन अनेक झानकेर जीव रक्षा पावे। जुसफ एकटा बड़का दिन राहे कारण भगवान केर आत्मा सब समय उकार सहवर्ती राहे। सांगमान तुहनियो जुसफ केर उ बड़का भगवान के जाने पाराला, तुहनियो के विश्वास are सम्मान करे पाराला। तोर जीव केर जन्य भगवान केर परिकल्पना हाय। तोर जीवने जे अनिष्टकर विषय हाय केवलमात्र ओहे उटा तोर are दोसरा मान केर मंगल केर जन्य व्यवहार करे पारेला। छवि नम्बर 13 बालक मूसा। मूसा जुसफ केर जन्म केर 300 बच्चर पाछे जन्म लेई रहे, अर्थात ढेर ढेर बच्चार आगे केर कथा। उकार बाप माय इसराइल केर वंशधर रहाय। जुसफ केर मरेक पाछे इसराइल माने मिसर में राय गेलाय। ई इसराइल माने ढेर वंश होई के बैठ गेलाय are इब्रियो नाम केर एकटा बड़का जात में परिणत होलाय। मिसर केर राजा इब्रियो मान केर उपरे निर्दय व्यवहार करे आरंभ करले। उ उमन के दास नियार काम कारुआत रहे are बेटा छुआ जन्माले उमन के मराय देवात रहे। जखन मूसा केर जन्म होले उकार माय उके नुकाय रखले। उ उके एकटा टुकड़ी में कार के नदी में नल बन केर भीतरे नुकाय रखले। मूसा केर बाहिन मारियाम उकार प्रति ख्याल राखेले उकार धैर्य में खड़ा होए रहे। का घोटा थे सेके छवि में देखा। राजा केर बेटी नदी में नहायाले। उ नलबन केर भीतरे टुकड़ी के पाले। टुकड़ी खोल के एकटा इब्रियो छाउआ के देखे पाले। मूसा कांदे शुरू कर ले। राजा केर बेटी केर उकार प्रति दया होले। मारियाम कहले तोर जन्य ई बालक छाउआ के पोसेले हम का एक झन इब्रियो जानी लेके आबो। राजा केर बेटी कहले हाँ तुए जा। सेहेले मारियाम मूसा केर माय के उके पोसेले लेई के आले। मूसा राजा केर बेटी केर घर में बाड़का होई उठले। एक झन मिश्रियो जाइसान शिक्षा दीक्षा पाए के बाड़का होय ना, ताइसान सब रकम शिक्षा दे के मूसा के बाड़का करे खोले। Are मूसा एक झन शक्तिशाली और विख्यात आबदिन होई खुन उठले। छवि नम्बर 14 मूसा और जालेक जांगाल। एक मूसा कानियार मिश्री माने इब्रियो मान के निर्दय भावे काम करे लेवाय ना सेके देखात रहे। उ देख रहे एक झन मिश्रियो का भावे एक झन इब्रियो के मारत रहे। मूसा उकार निजेकेर जाति के साहाय्य करे खोज रहे। सेले उ मिश्रियो के मराय रहे। उ मने कार रहे केउ के नाई देखलाय, किंतु ई कथा राजा केर कान में चाल गेली। सेहेले मूसा के राजा ठिन से भागे खुली। उ एकले एक निर्जन जगह में गेले। 40 बच्चर तकले सिनाई पहाड़ केर धार में रहे। से ठिना भगवान भविष्यत काम केर जন্য उके शिखाय के प्रस्तुत करले। मूसा जिथ्रो नाम केर एक जन के मेषपाल चारावत रहे। मिसर में इब्रियोमान सब समय खूब कष्ट केर भितरे रहाय। सेहेले उ माने भगवान ठिना कांद रहाय और भगवान उके सुन रहे। एक दिना मूसा একটা অদ্ভুত चीज देखले। देखा उ देखले একটা झुपड़ी अर्थात जंगल में आगुन लाग रहा थे किंतु নাই पोड़ा थे। तखन उ आगुन से भगवान मूसा संगे कथा कहले। भगवान कहले, मूसा तोर गोड़ केर जूता खोल के ई ठिना आओ, ई आगुन ठिना आओ। जे जगह में तोय खड़ा होले हस ई जगह पवित्र जगह। हम तोर बाप केर भगवान अभिराम इसहाक जाकुब केर भगवान। हम मिसर में हमार सन्तान मान केर कष्ट दिखली और हम तोके मिसर केर राजा फिरौन ठिना भेजा थी जेन तोय हमार आदमी मन के उ देश से बाहरायकन आने पारिस। मूसा मिसर राजा छिन घूर के जायले डाराले। उ आरो डार रहे जे इब्रिय माने उके नेता हिसाबे नाई मानबाय। सेहेले भगवान मूसा के कहाले, हम जे हाय सेहे हाय, उ हमके तुहनी ठिन भेजले। इब्रिय मान के औरो कहिन, तुहनी केर पितृपुरुष मान केर भगवान हमके तुहनी ठिना भेजले है। छवि नंबर 15। मूसा मिसर में घूर के जाते। मूसा भगवान केर बाध्य होय के मिसर घूर गेले। मूसा और उकर भाई हारून मिसर के राजा छिना गेलाय और कहलाय, सदा प्रभु इसराइल केर भगवान कहले, हमार आबदिन मान के छोड़ दे। किंतु राजा कहले, हम भगवान के नाई चिन्हिले और इसराइल मान केও नाई छोड़बे। राजा इसराइल मान केर काम आरो कठिन कर दिले। तखन भगवान मूसा के कहले, हारून के कहिन जेन उकार लाठी लेके राजा ठिन जाए और उकार आगे में नीचे फेंक दिउ, ताहले उटा एकटा साँप হয়ে যায়। এই ছবি में साँप हुआ थे हारून केर लाठी। राजा उकार ओझा गुणीमान के हाकाले, उ माने उमान केर लाठी के साँप बनालाय, किंतु हारून केर लाठी गुणीमान मान केर लाठी मान के लील दिली। मिसर केर देवता से मूसा और हारून केर भगवान बागरा शक्तिशाली और महान। आजकल केर दिन में जे कोनो देवताई होक से सब देवता से इसराइल केर भगवान अनेक बेशी महान और शक्तिशाली। उ सब पानी के लाहुकार के परिणत कर ली। मिसरीय माने पानी खाए नाई पारलाय और नदी केर माछरी मुर गेलाय। भगवान मिसर केर उपरे बैंग केर महामारी, पिशु दंशक, पंगोपाल, पाथर पानी प्रभृति केर महामारी आनले। रोग में पशु चाराई मुर गेले। मिसरीय आबदिन माने असुख होलाय और 3 दिन देश आंधार হয়ে গেলি। किंतु राजा के हृदय कठिन रहे, उ एक घुये रहे, उ इब्रिय मान के नाई छोड़ली। छवि नंबर 16। भाषा पाराब। भगवान मूसा के काई रहे जे उ मिस्रीय मान के प्रथम जात छाउआ के मरावी। भगवान प्रथम मूसा के शेखार परे इब्रिय मान ले ई आदेश दे रहे। একটা विशेष दिन में प्रत्येक इब्रिय परिवार एक टाकार के भेड़ा बा एक टाकार के छागरी मारबाय। उ माने उ पशु के लाहू लेके आफान मान के घर केर दूरा में लाहू केर चिन्हा देबाय। सेकार पात उ मास रींद के खाबाय, मिसार छोड़ के जाय ले प्रस्तुत होबाय। भगवान इब्रियो मन के कहाले, ऊ राति में हम मिसार के रूपरे दे के जाब और प्रत्येक परिवार के प्रथम छावा के मोराबे और मिसार के सब देवता मन के शास्ति देबे। हम सदाप्रभु हम दूरा में लाहू केर चिन्हा देखले उकार घर पार होए जाबे, ताते तुहनिकेर कोनोई क्षति নাই हुई। राजा केर बेटा लेके मिस्रियो मान केर शोभे मान केर प्रथम छावा मोर गलाय। राजा मूसा और हारून के हाकाय के कहाले, तुहनी और तुहनी के आबदिन मान के उठ के ये देश छोड़ के चल जावा और जाय के तुहनी केर भगवान केर पूजा करा। ई घटना केर ढेर बच्चार पाछे भगवान यीशु ख्रिस्ट नाम केर एकझन के भेजले। ऊ हमनी केर जन्य उकार जीव बलि नियार उत्सर्ग करके मरले। मूसा केर समय पशु केर लाहू इब्रिय मान के रक्षा करत रहे, एखान यीशु केर लाहू हमनी केर पाप केर मोरेक से उद्धार करे पारेला। छवि नाम्बर 17। भगवान और मूसा इसराइल मन के रक्षा करेला। भगवान इसराइल जात के मिसार से बाहर के आनले। दिन केर बेला में भगवान बादरी केर माध्यम में उमन केर आगे जायला, राति घारी आगुन नियार उमन के डाहार देखाय ले जायला। इकार मध्य मिश्रियमान कहलाय, ई हमनी का करली, हमनी उमन के छोड़ दिली, हमनी तो हमनी केर दास हिसाब में उमन के हेराली। सेहेले मिश्रियमान और मिशर केर राजा उकार सैन्य लेके इसराइल मान केर पाछे पाछे कुदलाय। जाखान इसराइल जाइत लोहित सागर केर हेदानालाय, ताखान उमाने नागाल पालाय। इसराइलियो माने भीषण त्रासयुक्त होलाय। उमान केर आगे में सामुदार और पाछे में मिसार राजा केर सैन्य। उमान केर भागे केर उपाय नाइखे। मूसा उमान के कहाले, ना डरावा, तुहुनी देखे पाबा भगवान तुहुनी के रक्षा करेले का करेला। छवि देखा आगुन और बादरी छो हुए गेले और इब्रियो और मिश्रियो मान केर माझने जाए के खड़ा हुई। भगवान मूसा के उकार लाठी के समुद्र में धारे कहाले। सेकार पाछे भगवान समुद्र केर माঝ देई के इसराइलियो मान के सुखाल डाहार खोल दिली। डाहार केर दुई धार में पानी खड़ा हो गेली। इसराइलियो मान सुखाल डाहार देई के दोसरा बाटे पार हो गेला। मिश्रियो माने उमन के अनुसरण करलाय, किंतु भगवान मूसा के कहाले, तोर हाथ समुद्र के ऊपरे राख, ताहले समुद्र केर पानी मिश्रियो मान के ऊपरे आवी। मिश्रियो मान केर सब सैन्य माने समुद्र में डूब के मोर गेलाय। इसराइलियो मान भगवान के शक्ति देखे पालाय और उमन के नेता मूसा के विश्वास करलाय। छवि नम्बर 18। प्रांतर में मान्ना और पानी। मूसा इसराइल आदमी मान के समुद्र से प्रांतर में ले गेले। आदमी मान के যথেষ্ট खायक নাই रहे, सेले उमान बचसा शुरू करलाय। उ माने मूसा केर विरोध में बचसा शुरू करलाय और भगवान जे उमन के मिसर से बाहर के आनले, सेहेले भगवान केर विरोध में बचसा आरंभ करलाय। सेले भगवान उमन के खायक दिले। रोज सांझी भगवान उमन केर खायक जन्य चाराई झाँक भेजत रहे और रोज बिहाने आकाश से शिशिर नियार खायक गिरले। ई खायक माधुमेशा पातला पिठा नियर। आदमी माने इकर नाम दिलाए मान्ना। रोज दिन बिहान में आदमी माने मान्ना बिछत रहा, जे माने बागरा बिछत रहा है सेटा नष्ट हो गेले। रोज षष्ठ दिन में भगवान उमन के द्विगुण बिछे कहात रहे, जेन द्वितीय दिन केर जन्य होवे। इटा नष्ट नाय होली। 7 दिन में कोनो मान्ना नाय रहे। ई दिन में आदमी माने भगवान के सेवा और आराधना करलाय। ई दिन में उमने कोनो काम नहीं करत रहा। 40 बच्छर भगवान उमन के मान्ना दिली और आदमी मन के यथेष्ट पानी ना रहा बचुसा करलाय। उ मने कहलाय, "भगवान हमनी संगे हाय कि नहीं खे?" भगवान मूसा के कहले, "तोर लाठी ले और पहाड़ में आघात कर और आदमी मन के पिए ले पानी बाहर के आऊ।" भगवान उकार संतान मान के और उकार प्रजा मान के যত্ন लेवेले। उकार विरोध में हमनी के बचसा करे कोनो दरकार नहीं खे। जे माने उके विश्वास कराए ना, उ उमन के शोभे जोगाए देवेला। छवि नाम्बर 19, भगवान के नियम। যাত্রা 19 অধ্যায় 1 से 20 और 17। इसराइल जाइत मिसर छोड़ के आवे 3 महीना पाछे उ मने सिनाई पहाड़ में आलाय। सेठिन भगवान मूसा संगे कथा कहले, "যদি তুহুনি আমার বাধ্য রাহবা আর আমার কথা শুনবা, তাহলে তুহুনি আমার প্রজা और हमके सेवा करबा।" सेकर पाछे आदमी मान जेन के देखे पावे, सेहेले भगवान सिनाई पहाड़ में लाम के आली। सेठिन घन बादरी হলেই, বিজলি চামকলেই, খুব বাজ गिरलेই আর তুরি বাজলে। आदमी माने खूबे डरालाय আর पहाड़ केर ভিড়ে যায়লে সাহস নাই করলায়। मूसा पहाड़ केर উপরে গেলেই আর ভগবান উকার সঙ্গে দেখা করলেই, কথা कहलेই। উ कहलेই, "हम तोर भगवान सदा प्रभु। हमार आगे में तोर ले कोनो देवता ना राहुक। कोनो प्रतिमा केर आगे में गोड़ ना লাগবে और उकर पूजा ना करबे। हमार नाम अनर्थक कारण में मुख ने ना आनबे। सप्तम दिन के स्मरण राखबे और सेके पाबिता नियार पालन करिए। हमार आराधना करिए। तोर बाप माय के सम्मान करिए। आदमी ना मराइए। বেবিচার না করবে। না চোরাবে। কেক্ষো মিথ্যাভাবে দোষী না করবে। दोसरा मन केर जिनिस में लोभ ना करबे और उमन केर जिनिस ले लेवक चेष्टा ना कर।" ई माने हुआ थे भगवान के नियम। भगवान ईमान के पाखना उपरे लिख रहे और मूसा पहाड़ से ईमान के लेके आदमी मान ठिना लाम के आले। जे माने ई नियम मान के रक्षा करलाय, उ माने भगवान के सुखी करे पारलाय। किंतु जे माने ई नियम मान के पालन करे नहीं पारलाय, उ माने भगवान केर शास्ति और मरेक केर যোগ্য হলায়। छवि नंबर 20, मरुभूमि में साप। भगवान इसराइल जाइत के একটা নিজস্ব দেশ দিবি কাইকে প্রতিজ্ঞা করলি। ইটা হওয়াতে কানান দেশ। ই ঠিনা अभिराम আর जाकुब बास करत रहाय। इसराइल आदमी मान भगवान केर प्रतिज्ञा केर कथा विश्वास नहीं करलाय। उ माने भगवान केर विरोध में और मूसा केर विरोध में कथा कहलाय। उ माने कहलाय, "काले हमनी मिसर देश से निकलाय के आनले ई मरुभूमि में?" तखन भगवान একটা বিষাক্ত সাপ भेजले। ढेर माने ढेर आबदिन मान के चाबले। उमन केर ভিতরে ढेर मोरलाय। आबदिन मान मूसा ঠিনা যায় के कहलाय, "हमनी तोर विरुद्धे और भगवान केर विरुद्धे कथा काई के पाप करली। भगवान ঠিনা विनती कर, যাতে ই সাপ মানকে ছো কারকে লিউক।" তখন ভগবান मूसाকে একটা পিতার কের সাপ বানায় কাহালেই। উকে একটা খুঁটি মে উপরে রাখে কাহালেই, কেউ কাকো সাপ চাবলে ই পিতার কের সাপ বাটে দেখলে রক্ষা পাবায়। मूसा একজন নেতা, भगवान केर भाववादी रहे। मिसर देश से आदमी मन के बाहर आए के। अनेक बच्चार 40 बच्चार पाछे उ मोर गेले। किछु आदमी जेमन मिसर में बाहर के आए रहाय उमने प्रांतोर में मोर लाए। उमने भगवान के प्रतिज्ञा देश में ढुके नहीं पर रहा, कारण उमने नाना विषय में भगवान के विरोध में अभियोग कर रहा है। उमन के छावमान कानान देश बास कर एक सुযোগ पाए रहा है। इटाई वर्तमाने इसराइल केर राहेक जगह। सांगमान मोरेक पाछे हमनी केर জন্য একটা সুন্দর জায়গা केर विषय में भगवान हमनी ठिना प्रतिज्ञा करली। हमनी के इसराइल जायत नियार भगवान केर विरोध में जाएक उचित नहीं। छवि नंबर 21 मूसा तुल्य भाववाद। मूसा मोरेक के आगे भगवान मूसा के काई रहे इसराइल जायत से हम तोर नियार एक झन भाववादी भेजबे। उ हम जेके आदेश करबे से शोभे आपदिन के जानाई। आपदिन मान ठिन काही ढेर बादशार से সম্ভবত 1400 इसराइल जायत मूसा नियार एक झन भाववादी के अपेक्षा करत रहा। सेकार पाछे इसराइल देश में यीशु ख्रिस्ट नामे एक झन जन्म लेली। उ जे के कारात रहे भगवान केर निर्देश नियार भगवान केर इच्छा अनुसारे कारत रहे और भगवान के सन्तुष्ट करत रहे। भगवान यीशु अनेक आश्चर्य काम करेले क्षमता दे रहे। उ ढेर रुगीमान के सुस्थ कर रहे। उ रहे ठीक मूसा नियार एमन का प्रांतोर में आब्दिमान के खाएले दे रहे। छवि देखा और जा रहे सेके देखा। यीशु के शिक्षा सुनेले ई निर्जन जगह में कतना आदमी जखान सांझी होले तखान उमन के खूबे भूख लगले, किंतु उमन के ठिना कोनो खाएक नहीं रहे। একটা छोटका छावा ठिन 5टा रुटी और 2टा माछरी रहे। ई सामान्य खाएक से एतना बागरा आबदिन मान केर জন্য যথেষ্ট नहीं। से ठिना 5000 किलो बागरा आदमी रहा। यीशु ई रुटी और माछरी ले ले और भगवान ठिना धन्यवाद कर ले। सेकार पाछे ई रुटी और माछरी सब आबदिन मान केर ভিতরে বিতরণ করলে। যিশু কের সাং মানে অবশিষ্ট খায়েক হুড়িয়ালায় তাতে 12 ডালি ভোর গেলি। आदमी माने आश्चर्य होके कहलाय ई सत्य एक झान भाववादी। यीशु आबदिन मान के कहले हमें हेकी जियान खाएक तुहनी केर पितृपुरुष मान प्रांतोर में मान्ना खाए रहा है, किंतु उ माने मोरलाय हम जियान खाएक যদি কেউ ই খায়ে গ্রহণ করে সে নাই মরি অনন্তকাল বাঁচকে রহে। ছবি নাম্বার 22 যিশু মুসা সঙ্গে কথা কাহেলা। একদিনা যিশু উকার 3 ঝান সাং लेके একটা ऊंचा पहाड़ में गेले। उ मने सेठिन भगवान ठिना विनती करे जाए रहा है, किंतु सांग मने निंदाए गेलाय। जखन यीशु विनती करत रहे तखन उकार मुख केर चेहारा बदलाय गेले। उकार सादा लुगा आरो उज्जवल হয়ে গেলে। उकार संगे आरो 2 झान आदमी देखाल गेले। एक झान रहे मूसा, दोसरा झान रहे एलियो नाम केर भाववादी। उ माने यीशु ख्रिस्ट केर जन्म केर शत शत बच्चार आगे रहाय ई दुनिया में। यीशु केर सांग माने ई समय उमन के यीशु संगे कथा काहेक देखलाय। यीशु जानत रहे उ जाल दिए मरे जाते। उ मूसा और एलियो संगे उकार मोरेक सम्पर्के कथा कहात रहे। 3 सांग नींद से जाग के उठलाय और मूसा और एलियो संगे यीशु के देखे पालाय। उ माने शोभेमान खूब डराय रहा। একটা बादरिया आय के उके ढाप दिली। बादरी ভিতরে से একটা স্বর কথা কাহালেই ই হামার পুত্র হামার মনোনীত ইকার কথা শুনে। স্বর থাম গেলেই আর मूसा আর एलियो अदृश्य হয়ে গেল। मूसा इसराइल देश में ढुके कागेई मोर गेली। ई सारग में भगवान संगे राहेले चाल गेली। हमनी भगवान ठिना जाएक डहार देखायले यीशु के मोरेक राही। इटाय होवाथे बारका प्रतिश्रुति जेटा भगवान हमनी के दिलेई है। যেমন যিশুকে অনুসরণ করায় না ও সব মানকের জন্য মোরেক পাছে হায় ই আশ্চর্য জীব। ছবি নাম্বার 23, যিশু हमनीले मोरली। ये छवि में तुहनी देखे पावा था दुष्टु आदमी माने यीशु के मोरालाय। जतना पहाड़ नाई मोर रही ततना पहाड़ एकटा क्रूस में टांग के राख रहा है। आरो दुई झान आदमी यीशु संगे मोरलाय। ऊ मान दू झान के यीशु केर दुई धार में देखे पावा था। ई दुई झान केर एक झान रही चोर और एक झान दस्यु खूनी। किंतु यीशु कोनोय दोष नहीं कर रही। शोभे आप दिन शैतान के खराब डहार में गेलाय। हमनियो भगवान के असंतुष्ट कर ली। भगवान के असंतुष्ट करे शास्ति हुआ थे मोरेक अनंत मृत्यु। यीशु जखन क्रूस में मोरले तखन हमनी के सब शास्ति বহন करले। ऊ जखन मोरले तखन हमनी केर होई के शैतान के पराजित करले। मूसा जैसान पीतल केर साप काठ केर खुटी में टांग रहे, ठीक उसने क्रूस काठ में झूले होए रहे। जे मान ई क्रूस बाटे देखबाए आ यीशु के विश्वास करबाए ऊ माने ऊ अनंत मरेक से रक्षा पाबाए। कारण भगवान जगत के ऐसान प्रेम करले जे उकर एकटा बेटा के भेजले जेन जे मान उके विश्वास कराय ना ऊ मान विनष्ट ना हुक, ऊ मान ना मरुक, किंतु अनंत जीव पाउक। छवि नाम्बर 24, यीशु आइजो जीते है। यीशु के एकटा कबर में कबर देवाल होले। उकार मरे केर 3 दिन पाछे ऊ आउर जी के उठले। अनेक आदमी उके देखलाय। छवि में तोहों के देखे पावा थे। दुनिया में 40 दिन रहेक पाछे छवि में तोय जैसान देखा थीन ठीक ताइसाने यीशु सारक में चाल गेले। उकार सांग माने आश्चर्य होय के ई घटना के देखत रहा है। यीशु आइजो मूसाও सारक में है। मूसा रहे एक बड़का नेता और भगवान के भाववादी, किंतु यीशु रहे भगवान के बेटा। ऊ निजे भगवान और भगवान के हमनी ठिना प्रकाश करली। यीशु हुआ थे সেই आबदिन ऊ भगवान और आदमी के भीतरे मिल कर देवेला। मूसा जखान लोहित सागर के भीतरे दे के इसराइल जात के पार करके ले गेले तखान ऊ माने रक्षा कर रहले, उद्धार कर रहले। किंतु यीशु आए रहे जे माने उकार अनुसरण करबाए ऊ सब मान के रक्षा करे, उद्धार करे। हमनी केर गातार केर मरण হইকুন, কিন্তু हमनी शोभे मान जीते रहबे। হয় हमनी शैतान संगे नरक में अथवा भगवान संगे सारक में बाँच रहबे। एक दिना यीशु दुनिया में घूर के आवी। ऊ जैसान सारक में गेले ताइसान आवी। जे माने उके विश्वास करबाए ऊ मान शोभे मान सारक में भगवान संगे राहेले जाबाए। प्रिय सांगमान, मूसा এবং যিশুকের এই সত্য গল্প সম্বন্ধে ধীরে চিন্তা করা, প্রভু যিশু মে বিশ্বাস করা, তোহ রক্ষা পাবে, তোহ উদ্ধার পাবে।